पिताजी, ये लो चाय। चाय ले आई। बबली बेटी, तैयार होके कॉलेज जा रही है? ना पिताजी, कॉलेज ना जा रही, पेपर होने में तो अभी एक महीना। अच्छा। मैं रील बनाने जा रही हूँ। ए लाली, तन्ने भी के काम पकड़ रख्या, जब देखो फोन में ही लगी रहवे। के होगा, आजकल तो सभी रील बनावे। मैं जा रही हूँ। पता ना भाई, आजकल के बालकों को के ऊद लग रही है, हर वक्त फोन में लगे रहे, रील और तस्वीर और फोटो, पता ना के के करें। पिताजी, मुझे बहुत जरूरी बात करनी थारे ते। हाँ, तो बता, के बात करनी? वो बात ऐसी है, वो रोड वाला खेत ना हमारा? हाँ। उसके कागज दे तो। हैं? कागज दे दूं? ना, काहे को? पिताजी, हम नू सोच रहे कि उस जमीन को बेच के ना, एक तो ले लें दोनों भैया बुलेट और एक ले लें थार, उसमें बैठ के सारा कुटुंब घूमने जा सके। हाँ पिताजी, सही कह रहा हो, थारी टोर भी बनेगी इसमें। अर देखे, दुनिया मजे ले रही है, हम फिर साइकिलों पे धक्के खाते हुए। ससुराल भी साइकिल ते जाना पड़ा, हम ना जानेंगे कतई भी। हाँ, बड़े राजा महाराजाओं के खानदान में ब्याहे तम तो। ज्यादा मत ना बोल ले, इन लुगाइयों के कहने में आके जमीन बिकवाने की बात कर रहे हो। रे, मैं ना बेकूं एक इंच भी। चुपचाप जाके अपनी साइकिलों पर लत्ता मार लो जाके। ये सारी धूल में हुई पड़ी हैं। रे, तम खैर मनाओ, तमें घर में चैन ते रोटी खाण दे रहा हूं मैं, ना घर ते बाहर खड़े कर दूंगा। ऐसे लक्षण है थारे तो। पिताजी, तम बिल्कुल ठीक कह रहे। घर का सारा काम भी मझे करना पड़े, भाभी ना करती कुछ भी। ए लाली, तू इनते काम की उम्मीद लगा रही है? इनके घर को ना लक्षण सिखाए ना, हैं? बड़े बुड्ढों के सामने भी घूंघट ना करती। वे बड़े ढोबरे, बासण तो धुलते ही ना इन पे। हम क्यों मांजे ढोबरे? हम आजकल की बहू है दोनों। ओए, के कह रही, फिर के कहिए? आजकल की बहू है हम। यो आजकल कौन है? अरे आजकल वो है, वो जो कुल्फी बेचता फिरे गांव में। I mean modern जमाने की बहू है हम दोनों। अच्छा, मॉडर्न जमाने की। आजकल मका कौन है भाई? अरे तू कौन है? कैसे बोल रहा हमारे बीच में? दूध लेने आता है तो दूध तक ही रह, फालतू मत बोल जाइयो। ऐसा है, मेरे ते ज्यादा उलझने की जरूरत ना। वो तो जरा अंकल जी बैठे हैं, इनकी शर्म कर रहा हूँ, अन्नी चारों को सेट कर देता है यहीं। और जी मैं थारी वहां इतनी देर से इंतजार देख रहा हूँ दूध के मारी, तम यहाँ बैठे इनसे पागलों से मत्था मार रहे हो। ये बहुत अकलमंद है भाई। अकलमंद क्यों ना हो, 14 साल हो गए दूध जाती भर। तो फिर अब यहाँ कब्जा करेगा हमारे पे, हमारे घर में आके बीच में गड़बड़ करे तू। गड़बड़? गड़बड़ तो तम कर रहे हो। अंकल जी को भी दुखी कर रखा है तमने, काम के ना काज के, और जमीन बेचने को और तकादा कर रखा। ढीला करना बस की नहीं थारे कुछ, इज्जत करे करो म्हारी। अरे ओए, फालतू मत बोल ले। इतने तो हम अपने बापू को भी ना सुनते जितने तू सुना रहा। देखे पड़ पड़ बोल रहा। अरे बाप की तुमने आज लो माननी कोई बात, हैं? जाके हिल्ला कर ले चैन ते। और सुंदर को और बुरा भला कह रहा, इतना भला लड़का आयो। हाँ, गोड्डा फाड़ के लिकाड़ रखा था ना, भला लड़का आयो। अंकल जी, इसमें थारी गलती है। तमने टाइम रहते इनकी जाबू तोड़ी होती ना, तो ये आज ऐसा ना करते। और तम के क्या करे थे, ब्याह के बाद सुधर जाएंगे, इनका ब्याह कर दूं। थारी ये बहू भी ऐसी आई है, ये लपटाना, ये साहब। ओ लंकारी, चुप बैठ जा, घर में बीज मत बुआवे। हाँ, मैं घर में बीज बुआ रहा हूँ, सारा काम बेचारी से करना पड़े। अरे? बबली को, ये थारी बहू पे काम ना होते हैं। ओ दूधिए, अपनी औकात में रहिए, ठीक है ना? दूधिया किसे कह रही है? तुझे कह रही और किसे कह रही? दूध ले रहा, अपने घर को जा। चला जा मैं अपने घर में, तमने दुखी कर रखा अंकल जी को, मेरे पे ना देखा जाता है यूं सब। म्हारा बुड्ढा हम दुखी करो चाहे सुखी करो, तू के ले? पूरा तेरा भला हो जा। बुड्ढा और बता रही तमें। हद होगी बाप तो। देख लो अंकल जी, कितनी इज्जत करे थारी, बुड्ढा बता रही है तमें। आज तक डाई ना करवाई है अंकल जी ने, एक भी बाल सफेद नहीं है सिर पे। और अपने देख ले, सारे सफेद हो रहे। ओ दूधिये, अपने दिद्दो पे चश्मा चढ़वा ले, ये सफेद ना हो रहे, ये हाईलाइट है, हाईलाइट। तुझे क्या पता? भैंस की पूंछ हो रही है ऐसी गोबर में मार मार के। देखो कितना फालतू बोल रहा। अब बोलो फालतू, निकल जा यहाँ से। ना जाता, दूध लेना आया हूँ, दूध लेके जाऊंगा। लेना आया तो तमीज से बात कर, सर पर चढ़ रहा है आज। इनने बैठा रख। अरे म्हारे सुसरे, फालतू बोल रहा है। अरे यो ना बोलना चाहते हैं, इसे सर पे चढ़ा रखा तुमने। लेना एक ने देना दो और घर में आग लगाओ जा। हाँ, तमें काम की दो बात बता दूं तो थारे घर में आग लगा रहा हूं मैं। और जमीन बेचने को तकादा कर रहे, बुलेट ले रहे, बुलेट। है तेरी शिकल बुलेट लायक? साइकिल पे भी ऐसा लगे साइकिल की और सौ खराब करे। अंकल जी, काम करना तो तमने इन्हें सिखाया ना। मुझे देख बेटा, दूध भी दिन रात दूध धो रहा हूँ, सारा काम कर रहा हूँ, खेती चला रहा हूँ। और यो देख, छोटा सा फोन यूज करूँ, छोटा सा। और तम पे सब पे वो फ्लैट बड़े बड़े फोन है, कैमरे वाले, टच स्क्रीन। ओ सोहन, इसे समझा ले, ज्यादा बोल लिया, मेरा हाथ उठ गया ना, फिर देख ले। ओ भैया, म्हारे पे हाथ जुड़वा ले, अपने घर को चला जा। बे, तू कहाँ हाथ जुड़वा रहा? हाथ तो तन्ने अंकल जी का जुड़वा रखे। अंकल जी, तम तो एक काम करो, तम तो फांसी लगा लो, थारे बस का ना कुछ भी। इसे भेजो या मैं इसके धरूं फिर? तू धर देगा? बहुत फिरे, तम चलो जी घेर में पोंचो। आज तै दूध ले जाना बंद, जा हम तो किसी और दूसरे दूधिया को लगा लेंगे। ऐसा? ए, घर में ए लाली, होश में खड़ी रह। ये म्हारे घर में आके हमें ही धमका रहा और हमें ही कह रहे होश में खड़ी रह। चलो जी, मैं आ रहा हूँ घेर में, दूध काढ़ के रखो तम इतना। चलो जाओ, मैं आ रहा हूँ वहीं। काढ़ रहा हूँ मैं दूध, आ जाइए जल्दी। आ लिया मैं, तम चलो। बुढ़ापे में सारे काम मुझे ही करने पड़ रहे, ऐसा भी ना दूध काढ़ ले जाएगा भैंस का। ओ मेरे बाप, चला जा तू यहाँ से, चला जा, मैं तेरे पैर पड़ जाऊं। मारूंगा दड़ाक। मार भैया, हक है तेरा, देख रहे हो सोहन? अरे तू क्यों बैठा आया? बापू गया, तू भी जा। जा, के आफत आ रही है, चला जाऊंगा। तेरा क्यों आग लग रही है, हैं? ज्यादा बोल रहा और चिल्ला क्या को रहा? न्यू मत सोचे डर जाऊंगा तेरे से, बहुत फिरे हैं तेरे जैसे। चला जा, चला जा। ना जाता, क्या करेगा? अरे वो बंदर आगा। अरे मेरे तो कच्छा भी सूख रहा ऊपर। ए, झूठ बोल रहा। लेगा तेरा कच्छा। बकवास कर रहा है बिना बात की। जो, जो, देखो यो। अरे ना, झूठ बोल रहा होगा। समझ ही ना आ रहा, लिख क्या रहा है। मैंने पहले कही, सही से पढ़ ले। रे, अभी रे समझ में आ रही, आगे की ना आ रही। राम, श्याम, शाम को मिलने आना है मंदिर पे। शाम को जाऊंगी मिलने। अरे आ गया भाई सुंदर। हाँ। ल्या, दूध काढ़ लिया मैंने, ल्याओ नाप के। अरे दूध दे दियो, एक मिनट पहले बैठो, मेरी बात सुनो। अच्छा, चल बैठ। ये के चल रहा थारे घर में? थारे बाळक जमीन बेचने की कह रहे हैं अब। बा बुझे मत ना भैया। तमने कोई रास्ता सोचा इन्हें लाइन पे लाने का? अब मेरे तो दिमाग में कोई बात आ ही नहीं रही, दिमाग खराब ही कर रखा है इन्होंने तो बिल्कुल। मैं बताऊं तुम्हें, एक रास्ता है। अच्छा। रास्ता ऐसा है, लाइन पे ला देगा इन्हें। हाँ भाई सुंदर, यू तो सही सलाह दे रहा तू। अब तो यू ही एक रास्ता है इन्हें सुधारने का। अंकल जी, मैं तो कोई बात गलत कहता ही ना। जैसे जैसे मैंने तुमसे कही है ना, तुम ऐसे ऐसे कर दो, ये तो आए लाइन पे। ठीक है। पिताजी, तम यहाँ बैठे हो, कालू तुम्हें घर देख रहा, खेत में गाय बड़ गई है, सारी फसल को खाए जा रही है, जल्दी चले जाओ। ठीक है बेटी, मैं जा रहा हूँ, तू एक काम करिए, इसे दूध दे दिए घाल के। पिताजी, दूध तो मैं दे दूंगी, तुम चले जाओ, कदी सारी फसल ही खा जा गाय। कोई। कौन आ रहा है? पिताजी तो गए खेत में। और बताओ, तुम कैसे हो? मैं कुंवारा हूँ। वो तो मुझे पता, कुंवारा तो है जब अभी तक मुझसे शादी ना करी। घर पे सब कैसे हैं? सब ठीक है, पिताजी एक बैल लाए थे, वो बस, बीमार। बस, बस, बस। पूछ ली मैंने। बस तुम्हें गाय, भैंस, बैल ये ही दिखे, मैं ना दिखती क्या? तू भी तो भैंस ही। क्या बोले? मैं भैंस हूँ? तू भैंस थोड़ी है, तू तो गाय है, गाय। हे मेरे भगवान, मैं कहाँ मर जाऊँ, इसे तो बैल और गाय, बैल और गाय और भैंस। अब तू एक बात बता, तन्ने अपने घर पे शादी की बात करी? पिताजी से डर लगे। ना करी, ना करी, ना करी बात, गला दबा के मार दूंगी। क्यों ना की बात? पहले एक शादी और होनी है, उस बारात में चलना है, उसी मंडप में ही म्हारे फेरे हो जाएंगे। अब किसकी शादी होनी है? एक आध दिन रुक जा, पता चल जाएगी। ऐसे ही है, सबकी शादी करवाता फिरियो, अपनी के बारे में मत सोच लियो। और तुझे पता भी है कि मेरा बाप मेरा रिश्ता ढूंढता फिर रहा। होगा तो जब मैं होने दूंगा, तू चिंता क्यों कर रही है? तुझे तो पता भी ना चलने देंगे। देखे ना मेरे दोनों भाई कैसे हैं, और भाई तो जैसे हैं तैसे हैं, उनसे ऊपर मेरी भाभी है। कोई ना, सब ठीक हो जाएगा। तू डोलू में दूध लाद ले। दूध ना जा रहा आज। ला दे, मेरी माँ मेरे खोपड़ा फोड़ देगी। दूध तो ले जा, मुझसे बात मत कर ली। चिंता मत कर, दुल्हन तू ही बनेगी। पहले एक और का ब्याह करवाना है पर। पर अब कैसा होगी? बापू कैसे मनावे? म्हारे तो सारे सपनों पे पानी फिर जावेगा। यार, मुझे तो नू लगे, यो बापू ना होण दे पूरा सपना थार लेने का। क्या काम होगा यार ये तो? कुछ बिध लगा, बैठा कोई ताल। भैया, कुछ तो राह बिठाना पड़ेगा, नहीं तो ये जो हमारी लुगाई है ना, हमें जीन ना दे, अगर खेत ना बिका तो। सही कह रहा तू। अरे ओए, खेत ना बिके किसी कीमत पे भी, समझ गया कि ना? अच्छा जी। अच्छा जी के बच्चे, थारी ये लुगाई तमें तो टुकड़ा देती ना, मुझे तो कह देंगी टाइम पे। और ये बेचारी छोरी, ये बिराने घर का कूड़ा, इसके जाए पीछे तो मुझे दिख रहा मेरी दुर्गति होनी है। मैं तो वह देख, इस छोरी के ब्याह ते पहले अब अपना ब्याह कर रहा हूँ। अपना ब्याह? हाँ। अरे बापू, तुझे शर्म तो आ ना रही होगी बुढ़ापे में ब्याह करते हुए? शर्म कर ले। अब ब्याह करेगा के बुढ़ापे में? अरे अभी मुझे बुढ़ापा कहाँ आगा? और ब्याह करने में काहे की शर्म भाई, जब तम ही ना शर्मा रे? अरे जब तुम्हें घर में ठल्ली पड़ के टुकड़े खाने में शर्म नहीं आ रही, तो मुझे ब्याह करने में काहे की शर्म आओगी? किसके ब्याह की बात चल रही? हम भी जाएंगे बारात में। मैं तो नचूंगी भी। हाँ, नाच ले, बापू कर रहा ब्याह अपना, हैं? चली जा बारात में, जा। अच्छा, पिताजी शादी कर रहे हैं? हाँ, करूँ ही मैं तो ब्याह। जब घर का हिल्ला थारे पे होता नहीं, टाइम पर रोटी पोए का हमें खवाई नहीं जाती, तो ब्याह तो करना ही पड़ेगा। पिताजी, इस उम्र में तुम शादी करोगे, तुम्हें शर्म ना आ रही? ये शर्म काहे को आती, जब थारे पे तो रोटी हमें दी नहीं जाती, और यू छोरी बेचारी ब्याह होए के अपने घर चली जाएगी, तो मेरी तो दुर्गति होनी है। तो बस सुन लो कान खोल के, मुझे तो अपना राह करना ही है, ब्याह करूंगा जरूर। और एक बात और सुन लो, जिसने भी मेरे ब्याह में टांग अड़ाई, उसकी टांग तोड़ दूंगा। मानना ना तो। ना, बिल्कुल नहीं। बापू, तू क्यों गांव में थू थू करवाने की कोशिश कर रहा है? ओए, बापू मानना ना, तो जेवड़ा तोड़ेगा। मका तम होश में रहियो, जोन से ने मेरे ब्याह की चुगली कर दी ना या टांग अड़ाई, देख लूंगा तम। और करके रहूंगा, छोड़ू ना हूं अब, ब्याह करके रहूंगा। कर लिए जा। न्यू लाओगा ब्याह करके? ए, लान दे ब्याह। लान दे। सपरे, सारे सपने पे पानी फिर जाएगा, बैठ ले फिर थार में। अब मेरे तो हो गया दिमाग खराब, सोच समझ तो खत्म। दोनों के दोनों कान खोल के सुन लो, अगर वो जमीन ना बिकी और घर में थार ना आई, तो ध्यान रखियो तुम्हारा क्या हाल करेंगे। थारे पे अपणा बुड्ढा शादी ते तो रोका ना जा रहा, वो खुंटे तुड़ाण को हो रहा है यहाँ सी। गैर का गा देते, ला करवावांगे तुम्हें ब्याह। ओए, बात सुन ले, जो बापू बहू ले आया, तो म्हारी बहू भाग जाओगी। बैठा कुछ रहा। मेरी बात सुन लो, हमने ना बनाई आज रोटी, और लीलू के होटल तै खाणा ले आओ, मटर पनीर और बटर नान। और मिक्स वेज भी। ऐसा क्या मुंह लटकाने से काम चलेगा? क्या होगा अगर बापू ने ब्याह कर लिया तो? ना होता के, एक भैया और होगा हमारा। सारी जमीन जायदाद बापू उसी के नाम करेगा, हम बैठ के झुंझुना हलावांगे। तो यूं बैठने से क्या होगा? कुछ तो सोचो, बापू का दूसरा ब्याह होने से कैसे रोकें? और दूसरे भाई आने का इंतजार कर रहे क्या? कुछ तो देखो, कुछ तो सोचो। समझ में नहीं बात आ रही, के करें? अरे एक काम करो, इसा बापू को जो है ना, इसे कोठे में बंद कर लो, 8-7 महीने बाहर निकलने मत दो। सही कह रहे। और एक बात मेरी भी समझ में आ रही, तुम एक काम करो, बापू की टांग तोड़ दो। तम बावले हो रहे के? बापू की टांग तोड़ दी ना, किसी न किसी को पता चल जाएगा। कितने आदमी आए बापू धोरे। हाँ, यू तो सही कह रही है। तना कभी किसी ने कंप्लेंट कर दी, या म्हारे गोड्डे तोड़ देगी पुलिस घेर के। यू ठीक ना है साहब। अगर थारी समझ में आवे ना, मेरे पास एक आइडिया है। तुम सारे एक काम करो, किसी ढाल बापू की ना नसबंदी करवा दो। यो ठीक है। ठीक है। यू सही बता दी। सांप भी मर जा और लाठी ना टूटे। कलेश खत्म। बस हो गया काम, हो बस गया। अब ठीक है, अब दिक्कत ना होगी। अरे श्यामलाल भाई सुनिए, मैं तो बता भाई। मैं तो तेरे धोरे आ रहा था। बताओ क्या काम है? देख, एक काम है, एक तो 100 रुपये दूंगा। चल ठीक है। ठीक है, एक मेरे मिलने वाले हैं, पड़ोस के गांव में चल रहा हूँ। हाँ, हाँ। ठीक है, बुड्ढा सा आदमी है। हाँ। उनके रिश्ते की बात करनी है। हाँ। झूठ मूठ ही। हाँ, हाँ। और तुझे नु कहना जी, रिश्ता पक्का। नु दिखा, उनसे मैं नु कह दूंगा, हाँ, अक तेरी कोई बुआ है विधवा, ठीक, उसके रिश्ते को आए हैं। मैं 100 रुपये लूंगा भाई पहले। भाई, 100 रुपये दूंगा, तू अपने 100 रुपये। 100 रुपये पकड़। 100 रुपये दे। हाँ, सही बात है, बिल्कुल। ठीक। पक्की बात है, 100 पक्के हो गए मेरे। ठीक है। हाँ। चले? चल। अभी चलेगा, शाम को चलेगा? अभी चल। नाट मत जाइए रिश्ते। नहीं, पक्की बात है। आ जाओ आगे को। 100 रुपये दे रखे, रिश्ता पक्का करके उठना। बिल्कुल, बिल्कुल। आ जाओ। राम राम जी अंकल जी। राम राम बेटा, राम राम। आजा सुंदर, आजा बैठ। आ जाओ श्यामलाल जी, बैठो। राम राम। राम राम जी, राम राम। ये श्यामलाल जी, ये पदमपुर गांव से आए। अच्छा, अच्छा। तो मैंने आपसे वो रिश्ते की बताई थी ना, वही इनकी बुआ जी हैं, तो बेचारी विधवा है। अच्छा। तो ये उनका ब्याह करना। कोई बात नहीं। ये हमारे अंकल जी हैं जी। ठीक, ठीक, ठीक। घर परिवार आपने देख लिया, जमीन वमीन के बारे में मैंने बता दिया था आपको, और जो कुछ पूछना तो। ना, थोड़ा घणी जानकारी तो लेनी पड़ेगी ना मुझे भी। जो जैसी बात करनी, सामने है, देखो मामला। आ जाओ, आप आ जाओ, बैठो। कारोबार, क्या क्या काम करते हो जी? कारोबार तो जी खेती बाड़ी का काम है जी। अच्छा। जमीन बतेरी है, मौज आ रही है, दो बेटे और दो बहू भी हैं। बहुत अच्छी बात है। देखो, हमारी बुआ है विधवा, ठीक, और जो है हम उनका रिश्ता आपसे करना चाहते हैं, आप स्वीकार करो तो बताओ। यह तो बहुत बढ़िया बात है। म्हारे घर में ना किसी चीज की कमी ना, खाणे पीणे की, पहरने ओढ़ने की। और म्हारे पिताजी देखो कितने सोहणे, कितने जवान बालक लगे बिल्कुल। और इसीलिए तो आया मैं देख के। बस एक ही कमी है, इन्हें ना कदी कदी मिर्गी का दौरा पड़ जा। वैसे हमने इनकी दवाई चलवा रखी, एक महीने में आराम हो जाएगा। डॉक्टर ने लिख के गारंटी दे रखी। ए लाली, तू यू के कह रही है? मुझे कहाँ मिर्गी का दौरा पड़ा है? अरे पिताजी। नहीं, मैं नहीं रुकने का, मैं ना करता रिश्ता अपनी बहू का। टाल है बिल्कुल। अरे श्यामलाल जी, बात तो सुन लेते एक बार। सुन रखी, टाल है म्हारी तो। करवा लिया रिश्ता, रिश्ता करवावैगा यू। इन्हें घर तै काढ दे, अपनी जिंदगी जीनी तो। बता रहा हूँ मैं अंकल जी तमें। अब तो काढने ही पड़ेंगे भाई। ओ भैया देखे, तू निकल, मैं काढ रहा, देख रहा सोहन। भाई, इसने दिमाग खराब कर दिया हमारा। मिलूंगा मैं तमसे, आइयो घेर में सारे। चलो, चलो, ठीक है, सांझ को बात। पिताजी, तुम एक बात बताओ, या उम्र है कोई थारी ब्याह करवाने की? बुढ़ापे में शर्म ही ना आ रही। 16 साल का हो रहा बिल्कुल ही। ये जब तम मुझे टुकड़ा पोए के नहीं देती, तो मुझे तो अपनी रोटी टुकड़ान का राह करना ही पड़ेगा। जाके अपना आप पो ले रे, जब तुझे इतनी दिक्कत है तो। अरे ओ नालायक, शर्मा नहीं रहा, इस उम्र में मेरे पे टुकड़ा पुआ रहा, रोटी पुआ रहा तू। तो रोटी तुझे मिलती ना के? कहाँ टाइम पे रोटी दो तम मुझे? देख के झूठ बोल रहा। रोटी मिले तुझे, सब्जी मिले, दूध मिले, और क्या चाहे? ओ श्यामलाल, ओ श्यामलाल। हाँ भाई। अरे मेरी बात तो सुन ले यार, कहाँ भागा चला जा रहा? हाँ बता। न्यू बता, तू रिश्ते को नाट के क्यों आया? नाट के न्यू आया, उसकी बहू ने न्यू कहा, म्हारे इसके मिर्गी के दौरे उठे हैं। अरे यार, तुझे कौन सा असली में अपनी बुआ का रिश्ता लेना था? सिर्फ हाँ करके आनी थी। कौन सा मैं तेरे घर उसकी बारात ले आता? तू भी अजीब आदमी है यार, तेरे पे एक काम ही नहीं हुआ। और जब घर को ना बीज बो दिया तो मैं क्या करता फिर? जब मैं तुझे समझा के ले गया, तू जब हाँ करके आनी थी, तेरे 100 रुपये वापस दे। 100 रुपये ले अपने, पकड़। तू किसी काम का हाँ, नहीं। थाम अपने 100 रुपये। मैं तो किसी और को ढूंढ लूंगा। ब्याह बापू का, ब्याह बापू का। ब्याह बापू का, ब्याह बापू का। देख म्हारे बापू को, जवानी चढ़ी है पूरी और उम्र बची है थोड़ी, फिर भी बुढ़ा माने ना, चढ़न लगा है घोड़ी, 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 घोड़ी। ब्याह बापू का, ब्याह बापू का, ब्याह बापू का। हम तो सोच रहे बंदर है, तो बापू लग रहा केड़ा बड़ा डंड मारने। ओए, बापू ब्याह तो करेगा, पर मुझे लग रहा ये भैया की भी तैयारी कर रहा। हाँ। अब ना रुके बापू भैया, अब तो बहू लाके मानेगा यो। एक भैया और आगा म्हारा अर जमीन बटेगी, वही कलेश। हो गया सत्यानाश हमारा तो भैया। पापा जी, अंकल जी, सो रहे हो क्या? आ गया भाई सुंदर। आज बड़ी देर तक सो रहे हो। मैं तो दूध भी लेना आ गया। अच्छा, टाइम हो गया दूध का। चल ठीक है। पानी दे दे एक गिलास। हाँ जी, अब तुम मेरी बात सुनो। हाँ, सुना। पार्टी लेकर आया था मैं घर रिश्ते के नाम की। थारी बहू ने टांग अड़ा दी थी। भांजी मार दी। रातों रात ही एक और पार्टी मिली है। अच्छा। हाँ, और वो बिल्कुल राजी है। पर ऐसा करेंगे, अब के बाहर रखेंगे देखने दिखाने का प्रोग्राम। हाँ, यो ठीक कह रहा तू। इस काम को बाहर तो बाहर ही निमटवा। जो घर तक बात आ गई ना, ये होने ना देवे। हाँ, ये ना बेकार है थारी औलाद भी। हाँ, ये कहाँ चाहवे हैं? इन्हें तो बेदखल करो, तुमने क्यों धर रखे घर में? जब ही तो बेदखल करूँ, जब आगे का कुछ राह हो जा। आज ही बैठवा दूंगा, तुम चिंता मत करो। और पार्टी से पूरी बात हो रही है। अच्छा। और क्या ना, बस ठीक है। कह रहा अगले हफ्ते सगाई, उससे दो चार दिन पीछे ब्याह। बस इसी काम को करवा। चलो तो घेर में दूध दे दियो काढ़ के। चल तो। फिर मुझे भी जाना, मैं नए लत्ते पहर के आया जरा। और चल तो वहीं बतलाऊंगे और बात। सोहन, इस सुंदर की फील्डिंग लगानी पड़ेगी। फील्डिंग ना, इतना आउट ही करना पड़ेगा, जब ही काम चलेगा। इधर आ, बैठा ले भाई। बात सुन, देख सुंदर खड़ा गली में और बात कर रहा किसी से। मैं जा रहा हूँ नहीं गली को और परे तो मैं घूम के। ध्यान रखे, लिकड़ ना जा, यहीं घेर के तोड़ेंगे। ठीक है। ठीक है? ठीक है। और जो लिकड़ेगा, तेरी खाल तार दूं। हाँ। अरे सुसरा कहाँ ते आ गया? आंदे, आंदे, आंदे। घेर, घेर। जल्दी से। भाग साले, कहाँ भागेगा? जीजा को साला कह रहे हो, थारे हाथ ना लगूं। तेरे तै कही मन्ने पकड़ ले। ता सुसरा पूरा मंकी छाप है, छत पे कूदा है। हाँ। अरे, मेरी छाती धड़क धड़क कर रही। बहुत तेज कर रही धड़क धड़क। कोई बात नहीं, फिर फंसेगा, फिर फंसेगा। अब क्या पकड़ लेंगे? तन्ने दिक्कत करी ना तो पकड़ा जाता। हाँ। अरे भाई, कहाँ हो सोनलाल? ओ पंकज, जा बाहर को आइयो। अरे ओ कामचोरो। लाली, सारे आ जाओ भाई। रे, कैसा लिकड़ो ना हो गया आज बाहर? हाँ पिताजी। आजा लाली, बैठ जा बेटी। के बात है, कैसा रोला मचा रखा? क्या आफत आ गई है? क्या आग लग गई? दोपहरी में चिल्ला रहे हो, सोन भी ना देते। अरे आग तो अब लगेगी जब मैं सारी बात खोल के बताऊंगा। खोल के? हाँ, मैं थारी माँ ल्याणे का पक्का काम करी आया हूँ। बात सुन लो बेटी, शादी पक्की कर दी अब मैंने अपनी। इसी सोमवार के फेरे हैं। हैं? हाँ। ये बुड्ढा कितनी मूछ बना रहा। लाली, तू एक काम करिए, सांझ को मेरी गैल बाजार चलिए, तुझे नया सूट ल्यावां दिवा के, और तू चलिए मेरी गैल बारात में, ठीक है? पिताजी, पूरे 2000 का लेके आऊंगी। ए लाली, तू 2500 का ले ली, कोई दिक्कत ना। और देख, इन्हें ना ले जाऊं कोई से को भी अपने बारात में। यो बुड्ढा तो भाई पूरा रंगीला, बुढ़ापे में जवानी आ री सै ब्याह करके। रंगीला बता रहा। बापू मान जा, क्यों नाक कटवाने के चक्कर में लग रहा? ओ भैया, अब तो जबान होगी। देख, सारी बात जबान की है, जबान झूठी नहीं करूंगा। पहले बड़े बुड्ढे कह्या करे थे, अक रिश्ता जबान पे होगा, रुपया भी नहीं देना। हाथ जुड़वा ले, मान जा, लखा ले म्हारी ओड़ को भी। गांव में कोई जीण ना देने का। अच्छा मत ना। रे तम लखाए कदी म्हारी ओड़ को? पिताजी, तुम चिंता ना करो, मैं थारे साथ हूँ। इस बापू ने तो हमें टेंशन में घेर दिया, बेफालतू की। बेफालतू की टेंशन ना आ यो, यू सिर का दर्द हो लिया अब। भाई, बापू पे निगरानी रखो। मैं तुम्हें बात बताऊं, देख, चारों के चारों चौकन्ने हो लो। अगर घर में कोई आवे तो साले को आन मत दो। अगर कोई रिश्ता लेकर आ गया ना, उसकी सूंड सी भर देंगे। भाई, यही है। और एक तो बात बता, जो बापू ने कहीं बाहर ते बाहर सेटलमेंट बैठा ली, जब कैसे होगी? अरे ऐसा ही होगा, देख लियो, किसी दिन करू ही पावेगा ब्याह, अर ला के दिखा देगा बन्नो यहीं। कुछ ना कुछ सोचनी पड़ेगी। बस सोचना तो यो है, कोई आदमी ऐसा हो जो बापू उसकी बात मान ले। एक आदमी है, वो है मौसा। और हाँ, मौसा को बुला लो फोन करके। भाई, मौसा को बुला लो, बात यहीं दब जाओगी। बस। सही कह रहे तुम, बुला लो बस अब तो। बापू घणा उतावला हो रहा ब्याह का। उतावला ना, यू 100 के 100% करेगा और मानने नहीं कतई भी। तुम, हम कितनी चौकसाई कर लेंगे ना, करवाओगा। और देखो, के नाम है उसका, सुंदर। हाँ। वो है बीच का भोंदिया सारा का सारा। यो सारा काम उसी का जुड़वाया हुआ। तुम एक काम करो, इसे दूध देना भी बंद कर दो। यो घर में आवे नहीं, तो इसते भी नहीं मिले बापू ते वो। अरे दूध देना बंद कर दे तो बापू और चिढ़ जाओगा म्हारे ते। सुसरी भैंस को बेच दो ना। घर में आके रोब पेल के जाओ म्हारे पे, हमें सुना के चला जाओ म्हारे घर में आके। अरे तुम सारी बात छोड़ दो, मौसा को फोन मिलान दो। सो रे दिखे। अंकल जी। अरे आ गया भाई सुंदर, आजा। राम राम। सो रहे हो क्या? ना, सो ना रहा, तेरी बाट देख रहा था। ले, मैं दूध काढ़ दूँ। अरे काढ़ लिया दूध भी, मेरी बात सुनो। इस टाइम पंकज के और सोहन के पेट में पूरा डर है। हाँ, ये बात तो है। ठीक है, हमें बस इसी रास्ते पे चलना। और ये तो देखो एकदम रास्ते पे आओगे। एक पेच सा और भिड़ाना बस, मेन काम रह रहा, वो काम होते ही ये थारे पड़ेंगे पैरों में, काम भी करेंगे, सारा काम करेंगे, देखियो। हाँ, यो सही कह रहा तू। ठीक है ना? काढ़ दो दूध तम। हाँ, मैं दूध काढ़ दूँ, बैठ तू 2 मिनट। पंकज, तू दुखी क्यों हो रहा? मुझे बता ना, मैं क्यों बुलाया फोन करके? मौसा, हमने तुम्हें इसलिए बुलाया, जो बैठा है ना हमारा बापू, हाँ। इसका चल गया दिमाग। अच्छा, क्यूकर? दिमाग न्यू चल गया। यो बुढ़ापा में कर रहा ब्याह करने की बात। अच्छा, अरे। गांव में कुछ झिंगिया को लिकड़े है। हाँ। उनके लोग बा हमें जी नहीं दे रहे। थू थू हो रही पूरे गांव में हमारी। क्या कह रहे? यार, थारा बापू बुढ़ापे में ब्याह करे, कोई न्यू कह बारात में हम भी चलेंगे, कोई न्यू कह रहा अब तो न्यू कह थारा एक और भैया आओगा। हाँ। बता, हम गांव में मुंह दिखाने लायक रह गए के? मजाक बनावें लोग हमारी। और इसका जरा से भी जू नहीं चल रही। अब हमारी ओर को देख ले। बैठा रह चैन ते, बकवाद कर रहा। बकवाद ना कर, हम सही कह रहे। इसे क्या जरूरत है बुढ़ापे में ब्याह करने की? हम दोनों मर गए के? हम सेवा कर रहे हैं इसकी, न्यू ब्याह करूंगा। ओ भाई धर्मपाल, मेरे लेखे तो ये दोनों ही मेरे बराबर हैं। क्यों? देख रहा है ढोबरे? अरे ने मैं मान जूंगा के, और मैं तुझे नू बूझ रहा, इब चोखा लगेगा तू ब्याह करवाता गया? बा ब्याह की सुन ले, मुझे क्यों करना पड़ रहा। हाँ। बड़े शौक ते पाले हैं और इनके ब्याह कर दिए दोनों के, और इनकी बहू किसी काम के हाथ नहीं लगाती। भूखा मरूं मैं भूखा ध्यान, पड़ोसियों के खाऊं जा जा के, या तो होटल ते मंगा के खा लें। अरे। मौसा झूठ बोल रहा, सरेआम झूठ बोल रहा। कदी कदा उनका हारी बीमारी हो जा, तो उसमें पूरा बवाल ठा दिया। अक रोटी ना दी, बासण पड़े नहीं। और दिन यूं मांज्या बासण को। दिल्ली की छोरी है वो, घर की रोटी कदी कदी खावे। अर इसे जलन होवे, जलनबाज। देख ले, मेरी बात झूठ ना है भाई धर्मपाल। तुझे 20 मिनट हो ली बैठे को, चाय पाणी आया तो ना कुछ। अरे चाय तो आ जाएगी, पर तू मानने नहीं क्या ब्याह करे बिना? भाई अब बिल्कुल नहीं मानूं, ब्याह तो करना ही पड़ेगा मुझे। ना मेरा गुजारा ना है बिल्कुल भी। और बात सुन ले, बहुओं ने ऐसी उंगली लगा रखी इनके, ऐसी उंगली लगा रखी, न्यू कह रहे हैं, अक ऊ गोरे वाली जमीन बेच ले। अब जमीन पे और नंबर लगा दिया इन्होंने। मौसा, मैं बताऊं तमें, इसका एक जोटिया म्हारा दूध लेना आवे सुंदर, उसने पिन मार रखी इसकी, उसका बोलना बोल रहा है वो। अरे वो तो बहुत भला लड़का, उसके बारे में ऐसी बात मत ना करे। मौसा, उसके बारे में तो कुछ कहने लगे ना, सुना ही नहीं कतई भी। कतई उसका तो दीवाना हो रहा है वो, हम तो कुछ भी ना हुई इसकी औलाद। अरे मैं एक बात बता रहा तुझे, तुझे अपनी साली को लिया, ठा लिएगी वहां से। ओए होए, अरे फिर तेरा टुकड़ा बिरान हो जाएगा, कैसी बात कर रहा है? म्हारे की चिंता ना करे, म्हारा मिलता रहेगा। या हमें ही बिरान हो लेण दे तू, तू अपना टुकड़ा बिरान क्यों करे? मौसा, जो बात करने की ना करो, इन्हें समझाओ। अब तम इनते न्यू बूझ ल्यो, इन्हें खेत में जाए कितने दिन हो लिए, कुछ करे भी है के ये? चल, बात मैं बूझ लूँ, तू दुखी ना होगा। हाँ भाई, पंकज महोदय, खेत में गया था तू? हाँ भाई, तू रोण लग रहा, तू गया था के खेत में? बोल ही ना रहा कोई सा भी। खेत में तो ना गए। यहाँ से तेजी करा रहा तू, खेत में तो ना गए। क्यों ना गए? अब खेत में कुछ काम भी तो ना। अच्छा, यहाँ है काम करूँ। हाँ, अब जी ना लगता उनका, उनके मारे रहना पड़ा। जी ना लगता उनका, जी इसका भी ना लग रहा, दिखता मैं जैसा लग रहा। अरे मान जा भले मानस, तू भी सांग को जोड़ेगा के? ब्याह की टाल कर दे, इन्हें देख ले दोनों को। अरे इन्हें देख के ही तो मुझे ब्याह करना पड़ रहा। देख बा धर्मपाल, ब्याह की टाल अब बिल्कुल नहीं हो, बिल्कुल नहीं हो। ब्याह तो मैं जरूर करूँगा। और हाँ, इन्हें तो मैं बारात में ले नहीं जाऊँ। ये है बिना बारात थी, बारात जो के ही ना कोई से। हाँ, पर तुझे जरूर चलना। अच्छा। बढ़िया बढ़िया से कुर्ते जाकट पहर कर बारात में चलिए मेरे ख्याल, तुझे ले चलूँगा। पक्की हो ली मेरी ब्याह की, दिन धेरा गया, सोमवार में जाऊंगा ब्याह में। तेरा भला हो जाए, हैं? हाँ। पक्की करी बैठा। पक्की करो बैठा। अरे आज कहाँ गए? चाहेंगे बैठे। अंकल जी, राम राम। राम राम, आजा बैठे, आजा। काढ़ दिया दूध? अरे लिकड़ जागा दूध भी, अभी तो बथेरा टाइम है। और सुना दो। तो और तो बढ़िया, मैंने सुना हरिपुर वाला मौसा आया था आज। हाँ। कह रहा है मीटिंग में। मीटिंग में? बा बुझ जाई ना बाल को ना, सिखाया बुझाया के बुलाया था वो। अच्छा। हाँ, न्यू चाह रहे थे अक बस जैसे भी होता हो, यो ब्याह के टाल हो जाओ। फिर? बस मैं भी पक्की गोलियों का हूँ। ओ, काले पत्थर हो तुम भी पूरे। हाँ। टले नहीं? टलया नहीं मैं बिल्कुल भी, मान्या ही ना मैं। इस टाइम मगर अब तो जो भी कुछ होगा, होता रहेगा, ब्याह तो होए करेगा। इस टाइम टलने की जरूरत भी ना, सबने सही करा। हाँ। और अंकल जी, बहुत दिनों से मैं एक बात भी कहना चाह रहा था आपसे। वैसे तो वो बात मेरे पिताजी को कहनी चाहिए। हाँ तो कह बेटे, क्यों शर्मा रहा? तुम तो मुझे बचपन से ही जानो। हाँ। हमारे घर भी आना जाना। हाँ, बिल्कुल। तुम भी हमारे घर आओ जाओ, हैं? पिताजी को भी जानो तुम, हमारा काम व्यापार सब पता ही है। ना, सब चीज की मौज है, कोई दिक्कत थोड़ा ही है, मुझे सब पता। अब मैं बबली को मतलब पसंद करूँ, अगर तुम्हें कोई ऐतराज ना हो। अच्छा। तो मैं, मतलब, अब अंकल जी, वैसे तो ये बात पिताजी को करनी चाहिए थी आपसे, पर मैं भी कहना चाह रहा था बहुत दिनों से, तो मैंने सोचा मैं ही बात कर लूँ। बाकी मैं पिताजी से कह दूँगा, वे मिल लेंगे आपसे एक बार। अरे तू क्यों चिंता कर रहा है? मैं तेरे पिताजी से अपने आप बात कर लूँगा। लड़की वाले तो हम हैं, हमें करनी पड़ेगी बात तो। अरे बेटे कोई बात नहीं, सारा घर बार, कुटुंब खानदान, सब कुछ मुझे पता ही है। मुझे जो भी पता, तन्ने अपना सारा काम संभाल रखा। अच्छा कमेरा बालक है, हमें कोई दिक्कत नहीं इस रिश्ते से। ठीक है, मैं तेरे पापा से बात कर लूँगा। अब अंकल जी, तुम मेरे पिताजी से अपने आप बात कर लोगे तो उससे बढ़िया तो बात ही कुछ ना। मुझे भी डर लगता है एक बार को उनसे बात करते हुए। अब मैं बबली को बचपन से ही जानू, अब बबली को पसंद भी करूँ, तो मैं उसे अपना जीवन साथी बनाना चाहता हूँ, इसलिए मैंने आपसे ये बात बोल ली। कोई दिक्कत नहीं। ठीक है, अब तू चिंता मत करे। चिंता की कोई बात ना, यो बात तो रही वो। अब तुम मेरे आगे की बात सुनो, हमारी प्लानिंग की। हाँ, अपनी प्लानिंग बता तू। ये तो पड़ेंगे थारे पैरों में। ठीक है? ठीक, ठीक, बहुत बढ़िया। अब तुम चिंता मत करो। हाँ, यो ठीक रहेगा। ठीक है? ये ठीक रहेगा। काढ़ लाओ दूध फिर। ठीक है, तो मैं काढ़ देता हूँ दूध। ठीक है। थारी भैंस ये मुझे मारे, नहीं तो मैं खुद काढ़ लेता। ना बेटे, मैं काढ़ दूंगा अपने आप। अभी तो हाथ बहुत मजबूत है मेरे। थारे हाथ पड़ रही है भैंस? हाथ तड़े मेरे। दामाद जैसी फील आ रही है आज तो भाई। चल, अब घर चल के करेंगे जो भी कुछ करना। घर में जाते ही पूरा खड़दू काटना। ठीक है, अब देख के जिए वो जाए पीछे क्या होगा घर में। कब्जा होगा बापू का इब एक एक नोट पे। बापू ब्याह कर लाया डंके की चोट पे। ब्याह बापू का, ब्याह बापू का, ब्याह बापू का, ब्याह बापू का। हो हो ला ला ला, हो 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 ला ला ला, हो हो हो। खाए थे लड्डू, पी थी दारू, नाचे छिक के पौआ मारू। बापू ने मारा छक्का चौके की शॉट पे। बापू ब्याह कर लाया डंके की चोट पे। ब्याह बापू का, ब्याह बापू का, ब्याह बापू का, ब्याह बापू का। हाँ भाई, आ गई थारी नई मम्मी। अच्छा, तो या आग तेरी लगाई हुई है? अरे, यू आग इसकी वजह तै ना, थारी वजह तै लग रही, मेरा मतलब आई है घर में। पप्पू, तन्ने अच्छा नहीं करा यो। मुझे नहीं पता क्या गलत और क्या सही। अब मैं इस घर में आ गई और इस घर के ताले और चाबी मेरे हाथ में रहेंगी और मैं देख लूंगी सबको। कहाँ है जी ताले? ताली, ताली संदूक में धरी है, दे दूंगा मैं, कोई दिक्कत नहीं, दे दूंगा। पिताजी, ऐसे कैसे दे दोगे तुम इसे ताली? ताली? ताली तो मैं अपने आप ले लूंगी। चलो जी, हट परे को। मेरे ससुरे, हम तो बुलेट लेने की बात कर रहे हैं, मुझे लगा तो घर में टुकड़ा भी ना मिलता दिखे। अब के देख रहे हो? अब तो भिड़ लिया गेट, अब तो खुल गया संदूक। म्हारे जले पे नमक छिड़क रहा, हंस के दिखा रहा। पड़ गया, हो गया तो तेरे साल जो ठंडा। साहब, हमारा दूध पी के हमें डस लिया। यो असली काला नाग है। इस दुनिया में जो म्हारा कोई दुश्मन है ना, तू है आज से म्हारा दुश्मन। बाजार जाऊंगा, कुछ मंगाना हो तो बता दिए। पिताजी, मुझे ना आपसे एक काम है। हाँ, बता, के काम है? पैसे चाहते, थोड़े से पैसे दे दो। पैसे चाहते? मेरे पे कहाँ पैसे? अब तो जो कुछ भी है तेरी माँ पे है। तो इनते ही दुआ दो। ताली कुच्ची सब इस पे रहे, अब तो इस पे तो ही मांग लो। क्या लगूं मैं थारी? क्या लगते, सासू माँ लगो तम म्हारी। तो इतना भुंडा मुंह बना के क्यों कह रही? जिस तरह थम बहू आ रही हो ना बन के इस घर में, इस तरह बहू मैं भी बन के आ रही हूँ इस घर में। और मैं दूंगी थमने नोट अब। माँ जी, हमें थोड़े से पैसे चाहवे थे। क्यों, थारे आदमी नहीं कमाते पैसा? उन पे तो ले लो जाके। पहले तो पिताजी दे दिया करे थे, अब उन पे भी ना है, तो वो भी तुमसे कह रहे तो तुम दे दो। इतने पैसे फालतू ना म्हारे पे, पैसे दे दूंगी, पर दो कप चाय ला तुम्हारे लिए दोनों के लिए, जा। और तू खड़ी खड़ी क्या देख रही है? झाड़ू उठा ले, झाड़ू लगा ले। जाओ। और चाय बहुत स्वाद बनाई तन्ने। जिस दिन तै तू इस घर में आई है ना, उस दिन तै बस मेरे जी में जी आया। और ना मेरी तो हित्या हो रही थी यहाँ, ना टाइम पे चाय है, ना पानी है, ना रोटी है, दुर्गति हो रही थी बिल्कुल। तो वकील से बात करी आपने, क्या रहा उसका? वकील से बात हो रही मेरी, पटवारी से भी बात हो रही, वसीयत के कागज तैयार करवा दिए। कल चलिए तू मेरे साथ तहसील में, तेरे गुट्ठे दस्तक लगाएंगे वहाँ, जमीन जायदाद सब कुछ तेरे नाम हो जाएगा। ये क्या कह रहे पिताजी आप? इनके नाम क्यों कर दोगे तुम जमीन जायदाद? म्हारा कहाँ जागा हिस्सा? अरे थारा कैसा हिस्सा? क्यों, थारे बेटे की बहू ना हम? अरे वे तो मन्ने दोनों बेदखल कर दिए थे, म्हारा अर इसका ब्याह होते ही। तू इस घर में नाश करवाने आई थी के? ए, तम भी तो नाश ही करण आई हो इस घर में, हैं? पहले वह छोरे थोड़ा बहुत हिल्ला कर लेते, अब वे ऐसे निकामड़े हुए। अब खाणा भी होटल में तै आवै, सदा तमने होटलों के खाणे खाए। जब दिल्ली की बहू लाओगे तो खाना तो होटल से मंगाना ही पड़ेगा। मुझे पता तुम कैसे घरों की हो। दरियागंज के पीछे वहाँ खादर में पुश्ते के तले झुग्गी गेरे पड़े हैं वहाँ, पता ना मुझे सारा। खानदानी घर के हैं हम, ऐसे वैसे ना हैं। बने खानदानी। हाँ, मुझे पता कैसे खानदान के तुम। ज्यादा ना बोल रहा बुड्ढा, बहुत ज्यादा। मेरी सुसरी, बुड्ढा किसे कह रही तू? तेरा ससुर है यो, और ज्यादा बोली ना तो भीत में मारूंगी दे के मेरी सुसरी उन्हें दोनों ने। ये तो बुढ़िया भी बहुत तेज है, हम तो अपने बुड्ढे को ही सोचे थे, इनके तो मुंह लगना ही बेकार है। उनसे ही बात करनी पड़ेगी। जूली जी, देख रही हो क्या हालत कर रखी इन्होंने? चिंता ना करो, इनका इलाज पक्का करूंगी मैं। आ गए तुम दोनों? न्यू घूमते रहिए धक्के खाते हुए। क्या होगा? बुड्ढे ने सारी जायदाद ना बुढ़िया के नाम कर दी। हैं? हाँ। न्यू फिरा करो गालों में धक्के खाते, तब पता ही ना घर में क्या हो रहा, क्या नहीं हो रहा। तेरे तक किसने कह दी? बुड्ढे बुढ़िया ना चौक में बैठे बात कर रहे थे और वकील कर रखा और सारी कागजी कार्रवाई कर ली और सारी जायदाद उसके नाम करने लग जा। क्या कह रहे हो तुम? ऐसा कैसे हो गया? तमें ना पता चलने का कुछ भी। तुम तो न्यू धक्के खाते घूमो, ना थारी जेब में चवन्नी है, ठीक है? और ये कटोरा है ना, ऐसे लेके घूमते रहियो, कोई तुम्हें चवन्नी भी ना देने का। और जायदाद तै भी हाथ धो बैठे, और मुझे ना लगता तुम इनकी सगी औलाद हो, मुझे तो न्यू लगे तुम्हें कहीं से ठा के लाए। बस अब ज्यादा मत बोल रहा। हाँ, मेरे पे तो दिखा लिया तू गुस्सा, अपने बाप पे तो ना दिखता। अब कैसे होगी भाई? एक तो बुड्ढे ने ब्याह कर लिया, ऊपर तै जायदाद भी उसके ही नाम करेगा। म्हारा तो दिमाग खराब हो लिया, बता। दिमाग ठिकाने लगाओ, दिमाग ठिकाने। उसे बुड्ढे को ठिकाने लगाओ। और एक आध घड़ी इस घर में भी रह ले करो, इस घर का भी देख ले करो, क्या हो रहा, क्या नहीं हो रहा। गालों में धक्के खाते फिर जाओ। अरे बोलते कैसे ना तू? अरे भैया, मेरा दिमाग तो काम कर नहीं रहा सोहन, अब तू ही लगा कुछ दिमाग ही। यो सारा कांड ना सुंदर का है, इसे तो मैं जान से मार दूंगा। सही कह रहा तू, ये ऐसे बीच का बोल लिया। जान तै ना आज घेर ले। हाँ। बेफिक्र रहो तुम, साले को राही बैठा दूंगा। चलो। चल तू। जितने ये बोल के गए ना, न्यू कर देंगे, न्यू कर देंगे, ये कुछ नहीं कर पाएंगे। सुंदर इनका बाप है, इन्हें कहीं बांध के घेर देगा। ऐसा बांधने की भी जरूरत ना, वो तो बोल बोल के ही आदमी को मार दे, थप्पड़ भी ना मारना पड़ता उसे तो। अरे मेरे पास ना एक भी रुपया। तू भी कंगाल ही फिरे जा मेरे यार, जब भी कहता। बे सोहन। हाँ। कहाँ घूम रहा भाई? वहीं घूम रहे, बताओ के बात है? तेरे बापू ने नया ब्याह कर लिया, थारी माँ दुखी तो ना करती हो? तो के ले दुखी करो या हमें राजी रखो? हाँ, दुखी करो या राजी रखो। हाँ। अब कोई पूजन का जुगाड़ कर लो। थारे पे तो 5 साल हो ली, थारे पे तो बालक बण्या नहीं, हैं? अब थारा बापू करेगा इंतजाम। तो बहुत बोल रहा है भाई। पर बोल रहा के, तू के धार ले इस बात है। बस, तमाकू रगड़ ले। तमाकू रगड़ ले? हाँ। और के करवाया मेरे पे तू? कर सके कुछ और तू? हाँ। के करेगा बता? जा, चूरण मांग रहा, चले जा। देख ले कितना बोल रहा है। बोल रहा, बता रहा। खवा तो थोड़ा तमाकू। हाँ, जहर खा ले ना, क्यों खुआ दूं तमाकू? ना, ना। यार, अब तो बापू के बारे में कुछ सोचना पड़ेगा। और? वरना घर जमीन से बेदखल कर देगा यो हमें। कहाँ जा रहे हो? अरे, मैं गोलगप्पे और चाट पकौड़ी ले आऊँ, थारी माँ का खट्टा मीठा खाने का जी कर रहा। जुड़ेगा तेरी गैल भी काम, जान लगा होटल पे। अरे, जब थारी रोटी आ सके होटल पे, तो म्हारी नहीं आ सकती? खट्टे मिट्ठे को जी कर रहा? हाँ, खट्टे मिट्ठे को जी कर रहा। जाओ, काम कर लो अपना, ले आऊँ मैं जाके। मुझे लगे मामला हो लिया, दिखे गड़बड़। हो लिया। अब कैसे होगी? अब हमारा घर से बाहर जाना तय है। चल। हाँ भाई सतपाल, हमें क्यों बुलाया? अजी बुलाया के, बबली खातर एक छोरा देख्या। अच्छा। अब वो मैंने बुला रख्या आज। मैं न्यू सोच रहा हूँ, अब तम भी देख लो। ठीक है। सबकी सलाह ते काम करया हुआ बढ़िया रहे। छोरा कुछ काम धंधा भी करे, अक तेरे वालों की ढाल नहीं हांडे धक्के खाता। अजी ऐसा ना है, लड़का एक नंबर है। म्हारे यहाँ ते 14-15 साल ते लगातार दूध जावे, बहुत अच्छे घर परिवार से है। उसके बाप की सरकारी नौकरी और वो भी नौकरी की तैयारी कर रहा, और 10 बीघे खोड़ भी अच्छे हैं उसके। ठीक है, मतलब है। हाँ, मैं बुला रख्या मन्ने, आता होगा। बुला ले। मौसा राम राम, मौसी राम राम। राम राम मौसा, राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। पिताजी, हमें थारे ते बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात? जरूरी बात और तम रे क्यों मजाक करो? पिताजी, अब तुम्हें खेत पे जाने की जरूरत नहीं। क्यों रे, किसी के लिखवा दिए के? ना पिताजी, अब जमीन वमीन बेचने कोई बात ना, अब खेती बाड़ी हम करेंगे। रे कहीं नशा भी करन लगे के? बापू, हम नशा ना करते, आज तो हम होश में आए हैं। आज से हम दोनों भैया खेती करेंगे और आप आराम करोगे बस। हाँ पिताजी, अब हमारी आँख खुल गई, अब जैसा तुम कहोगे ना वैसे ही करेंगे हम। थारे दिमाग में कमी आ रही, क्यों करोगे तुम खेती? खेती ये करेंगे, ये बुढ़िया करेगी, इसके नाम तो सारी जायदाद कर दी। खेती करेंगे हम, दिल्ली के हम, गाम के गंवार ना हैं। हमारा तो होटल से खाना आना भी बंद हो गया, इन्होंने पैसे भी देने बंद कर दिए। कपड़े सार के भी नहीं म्हारे पे, एक एक कपड़ा पहरू फिरे हम कई कई दिन तक। देख रहा भाई धर्मपाल, कैसे सिर पे चढ़ के तांडव कर रही है ये। और दिखे, तेरी साली का गहना पहरो खड़ी है, सब पे कब्जा कर गई है। हम क्यों करते तांडव? तांडव करती होगी या तेरी लुगाई, हमने नहीं करा कुछ भी। म्हारे बापू ने तो ब्याह भी यूं करा था, बुड्ढा है कै दिन का, मर जाएगा, सारी जायदाद थारे नाम हो जाएगी। इन्ने ब्याह करके इसके नाम कर दिया सब कुछ, क्या करें हम? मैं न्यू कह रहा, चुप खड़ी रह। होती नहीं मैं चुप। फसरे में मारूंगा खींच के। हाथ लगा के दिखा तू। अच्छा, घणी बोल रही है। बापू जा, तन्ने हमारे बीच में विद्रोह करवाया। देखियो पैंट ऐसी फटी पड़ी है, ऐसी औलाद देख रहा है, हैं? बापू तो नोट दे दे, ले बेटा, खरीद के ले कपड़े। हाथ छोड़ मेरा। मैं न्यू कह रहा हूँ, फालतू मत बोल दिए। तुमने आग लगवाई हमारे घर में। चलो भीतर। अरे तू क्या कर रही खड़ी हुई यहाँ? तू भी जा अंदर। एक बार आ जा तू अंदर को, तेरी सोरठी भरूंगी। बहुत फालतू बोल रहा। भाग। देख रहा भाई धर्मपाल, के ड्रामा चल रहा हमारे घर में। हाँ, ड्रामा तो देखण जोगा चल रहा हूँ तो। पिताजी, पिताजी, हमें माफ कर दो। अब जैसे तुम कहोगे हम वैसे ही करेंगे। हम वैसे ही करेंगे पिताजी। ये तो इन्होंने हमारे दिलों में जहर घोल रखा थारे प्रति। ओए, जाओ, ड्रामा ना करो, चले जाओ, जाओ, उनकी सेवा कर लो तुम जाके। ना। ना पिताजी। ना पिताजी। अब खेती हम करेंगे, तुम घर रहियो। हाँ, अब तम खेती करोगे। अरे सतपाल, छोड़ दे इस गुस्से को, चोखे सुधर गए। अर इन्हें लगण दे काम पे। सही कह रहे हैं, ये मान जा। हाँ मौसा, अब हम खेती बाड़ी का काम हम करेंगे। मन लगा के करेंगे। हाँ। देखिए, जोर पड़ रहा है ना पता। तुझे लग रहा है ये सुधर गए? देखो जी, अब मेरा काम हो गया, अब मैं जाऊं, अब आपके बालक सुधर गए, ठीक है। राजेश, इसके अपने भणोई के ड्रामे आ रहे तेरी कुछ समझ में? के मामला, मेरी तो न्यू समझ में, जब तो ये अपना वो कह रही कि मैं चलूं, मेरा काम हो गया, के सांग जोड़ रखा है, मेरी समझ में नहीं आ रहा कुछ भी। राजेश, तेरी समझ में आ रहे कुछ इस तेरे भणोई के ड्रामे? मेरी तो कुछ समझ में नहीं आ रही, क्या ड्रामे? राम राम जी। एक वो आ लिया, राम राम। ओए, तू काहे को आया हमारे घर? ये बीच का बोन दिया? अच्छा। बैठ जा बेटा। बेटी को तो बेटे कह नहीं रहा कोई, वो पटांग आया रहा, बैठ जा बेटा। है कौन यू? इसने लगा रखी घर में आग। अरे सतपाल सिंह, बता ने कौन है ये राम राम वाला? यो ही तो है वो छोरा जो मन्ने बबली खातर देख्या। उसकी तो आगी समझ में। या बैठी जान के नाम की कह रही, इसकी और बता दे के या चक्कर। भाई धर्मपाल, यो सुंदर हर के यहाँ नौकरानी रहे। क्या तरो? अब यो सुंदर ने अर हमने मिलके जानबूझ के ड्रामा करा। यो तो 1000 रुपए रोज पे मंदी मिल गई है। इन बच्चों की माँ का करेक्टर करने को आई ताकि ये सुधर जावें। ये तो हमने मिलजुल के ड्रामा करा था इन्हें सुधारने के लिए। बढ़िया करा ड्रामा। ड्रामा बहुत बढ़िया करा बात है सतपाल। अरे मुझे पता है, उम्र मेरी ना है ब्याह की, उम्र तो बबली के ब्याह की है, और इसकी खातर मन्ने छोरा देख ही रख्या। ये मेरी सुन ले, हमारे काम छोड़ के एक आध कप चाय पानी हो प्या दे ना राजेश, चलो करी चलेंगे। नहीं, नहीं, बैठो तो सही। चाय पी के चलेंगे, ऐसा कैसे? मौसा, इतना ब्याह हुआ, इतना तो यहीं रहना पड़ेगा, कार्ड वार्ड भी तो बंटवाने पड़ेंगे। मौसा को लेकर कब आ रहे हो फिर हमारे घर? बता भाई। बैठा ली, हम तो इब ले चल तो इब ले चल, तड़के चल लगा, तड़के चल। चलो जी, हम चलें? हम सही कह रहा हूँ, हम चलें, यहीं रहना। राम राम। राम राम भाई। बापू, तुमने तो बहुत कड़ा मजाक करा हमारी गेल। सिर पे बैठ जा बापू के, नाइट पकड़ के समझाया भी सर। ऐसी मजाक कर रहे हैं बालकों के। अब तो हकीकत में यूं लगा, मगर बापू ब्याह कर लाया। वहां तो गांव में बोलण भी ना दे रहा कोई। अरे, गांव समाज का मुझे भी तो फिक्र है, मैं जानू इन सब बातों को। या तो तुमने ही डिगा दी, चोखा काम करना जोगी थी। ब्याह बापू का, ब्याह बापू का। ब्याह बापू का, ब्याह बापू का। देख म्हारे बापू को, जवानी चढ़ी है पूरी, और उम्र बची है थोड़ी, फिर भी बुढ़ा माने ना, चढ़न लगा है घोड़ी।